कबीर दर्शन संत का सायब आवे याद, वो ही घड़ी सुक्यारती तो बाकी की बकवाद। संत राम जी के लाडला और संत राम का पूत। कबीर संत न होता जगत में तो नाम ही जाता ऊत। सब संतन को डंडोवत बंदगी अपनी अपनी ठोड़। शब्द विवेकी पारकू तो सिर माथा रा मोड़। आज दिवस धिन राम दवाई। आज दिवस धिन राम दुहाई। आए वो संत सकल सुखदाई। आए संत सकल सुखदाई। आ मंगल चार भये आनंदा। मंगल चार भये आनंदा। कमल खिले ज्यों देखे वो चंदा। कमल खिले ज्यों देखे चंदा। आज दिवस धिन राम दवाई। आज दिवस धिन राम दुहाई। आए वो संत सकल सुखदाई। आए वो संत सकल सुखदाई। आ भाव अधिक उपजो जीव मेरे। भाव अधिक उपजो जीव मेरे। तन मन धन न्योछावर तेरे। तन मन धन न्योछावर तेरे। आज दिवस धिन राम दवाई। आज दिवस धिन राम दुहाई। आए वो संत सकल सुखदाई। आए संत सकल सुखदाई। आ विनती वो जोड़ करूं दोय हाथा। विनती जोड़ करूं दोय हाथा। बारंबार निवाऊं मैं तो माता। बारंबार निवाऊं मैं माता। आज दिवस धिन राम दवाई। आज दिवस धिन राम दुहाई। मस्तक भाग उदय कर जाणा। मस्तक भाग उदय कर जाणा। सुंदर भेंट वो संत सयाना। सुंदर भेंट वो संत सयाना। आज दिवस दिन राम दुहाई। आज दिवस दिन राम दुहाई। आए वो संत सकल सुखदाई। आए वो संत सकल सुखदाई। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। सुंदरदास जी महाराज कहे, आज को दिवस दिन राम दुहाई, आए संत सकल सुखदाई। के भाई आज को दिन परमात्मा की असीम कृपा हुई है और मैं बड़ो भाग्यशाली हूं, कोई राम जी का प्यारा कोई संत भगत या कोई सज्जन पुरुष है जका म्हारे द्वारे पधारिया। क्या करे, चोखा मिनखां ऊं मिलणो, चोखा सज्जन पुरुषों को दर्शन करना या चर्चा करनी, कन्ने बैठणो, भाग चोखा हुवे नी बाने ही मिले। कबीर कदेई मत कीजियो नुगरां सेती नेह, आयोड़ी शाखा ने बिगाड़जे जियां काती फागण को मेह। काती में फागण में मेह वे नी, वो नुकसान ही करिया करे, बाकी फायदो कोई कोई कोनी। तो माड़ा आदमियां कन बैठणो, उठणो, सोबत करणी, संगत करणी, महात्मा के जीवन को बिगाड़ो ही करे, बाकी फायदो कीं कोनी। चोखां कन उठणो बैठणो और चोखां की सोबत संगत करणी, या तो कोई पूरबली कमाई चोखी वे, बडेरां की पुण्याई वे और राम जी की असीम कृपा वे जणा। जरा सुंदरदास जी महाराज है जका भगवान ने बार बार धन्यवाद दे, बोले राम जी आज म्हारे असीम कृपा हुई है आपकी कि म्हारे द्वारे कोई भगवान का भगत पधारे। जरा कहे, मंगल चार भये आनंदा, अर कमल खिले ज्यूं देखे चंदा। बोले, म्हारे तो चारों दिशा ही मंगल है, क्योंकि आदमी का विचार शुद्ध हुवे नी तो बीको माहौल भी शुद्ध है। आऊं चाहे कत्ती हुवे, अर बीका विचार मैला हुवे नी, तो आखो दिन ही या करबो करे, कीं लेणा देणा ही कोनी हो, कांई करां, कीं लेणा देणा ही कोनी। अब बीके चाहे खारियां भर भर रिप्या आवे, पण बो बाणी ज्ञान की काट, तो बीने जीवन में कांई आनंद मिले? एक ही हुया करे कि भाई राम जी की कृपा है, मौज है, आनंद है। और संत कबीर साहब भी कियो, साईं इतना दीजिए जामें कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधु न भूखा जाय। बढ़िया तरीके हूं घर चालतो रहवे, कोई आवे जके की सेवा भी कर सके और अपने कर्तव्य को पालन भी कर सके। परिवार को मान लियो, माता पिता को मान लियो, टाबरां की शिक्षा मान लियो, व्यवहारिक कार्य, तो आनंद ही आनंद है। आधो सुख है जको तो खुद की आत्मा के विचारां को। अब आधो सुख आपां का कर्मां को, आपां कर्म करां, हाथ चोखा जणा तो ठीक है, चोखा मिल जाए, अर पछे चोखा नी करां, जणा भले ही घर का ने, परिवार का ने, राम जी ने कोई नी दोष देवां तो कांई। खेत के मांय जार मूंग बार आजी और पछे गाळियां काढे, राम जी तू हिट्टा दिया ही कोनी म्हाने, पछे राम जी हिट्टा कठूं बाया तो मूंग आवे। बात ज्यान की फसल बावां, लावणी भी ब्यान की लाटां। तो कहे मंगल चार भये आनंदा, कमल खिले ज्यूं देखे चंदा। बोले आज मने अती खुशी हुई है, जती खुशी कमल को फूल रात ने चंद्रमा ने देखर खिले, बियां ई ओ म्हारो जीवन है जको महापुरुषां का दर्शन करर खिले। कमल हुवे नी, वो दिन उगे, सुबह दिन उगे, कमळाई जावे, और ज्यों ही चंद्रमा उगे और वो खिल जावे। क्योंकि वो शीतलता को दायक हुया करे, चंद्रमा देख बड़ो वो आनंदित है। बियां ई मैं महापुरुषां का दर्शन कर और बड़ो आनंदित है। फेर फरमावे, विणती जोड़ करूं दोई हाथां, अर मैं बारंबार निवाऊं माथा। आज म्हारे द्वारे संत पधारिया, मैं बांके शरणागत के मायने बार बार बांकी मैं बलिहारी जाऊं। फेर फरमावे, मस्तक भाग उदय कर जाणा। चोखा भाग हमारा, कुछ करणी, कुछ कर्मगत, कुछ पुरबला लेख, कई जन्मां का संचित कर्म उदय हुया जणा आज अवसर मिल्यो दर्शन करने को, प्रसंग करने को। तो फरमावे, भाव अधिक उपज्यो जीव मेरे, तन मन धन न्योछावर तेरे। घर गृहस्थी को अपनो जीवन, एक मायने शरणागत को भाव होणो चाहिए। कोई गृहस्थी आदमी है, बींके द्वारे चाहे मेहमान मान लियो, संत मान लियो, भगत मान लियो, कोई आवे नी, तो बीं घराळे को फर्ज हुवे, वो दास भाव राखे। जे पहले कोई बडेरा आपणा कोई मेहमान भी आ जाता नी, जद भाई हाथ जोड़ कहता, देखो सा, आ कुटिया है, आ झोंपड़ी राम जी की, इयां कहता। वो दास भाव ही तो हो। भाई बार चाहे चार मंजिल बिल्डिंग है, वो इयां कहे जी झोंपड़ी तो हाचाणी कोई झोंपड़ी थोड़ी बणी जे बा। पण वो कहणे को भाव है। पहले वाला कोई इयां हूँ तो कोई भाव मोल तोल करता तो कहता, थांका ही रुपया हो तो आगलो बैंक खातो लेन तो लड़ के, तो इयां कह दियो थांका है तो मन जी। इयां थोड़ी, ओ वे दास भाव। जरा कहे, मस्तक भाग उदय कर जाणा, ए सुंदर भेटे है कोई संत सयाना। आज को दिवस दिन हो राम दवाई, आए हैं संत सकल सुखदाई। महात्मा कहे, संसार में राम नाम ने अनादिकाल इस संसार में निरंतर प्रचार प्रसार करण आळा और लोगां तक पहुंचाण आळा है नी, वे है संत। ए वास्ते संत को स्थान बड़ो मान्यो जावे। मोटो तो घणो राम जी है, इमें कोई दो राय कोनी, सबूं सर्वश्रेष्ठ और उत्तम परमात्मा। राम जी हूँ कोई बड़ो नहीं। पण बीं राम जी के नाम की जो महिमा गावे और बीं राम जी के नाम ने लोगां तक पहुंचावे, वे है संत। कोई भी कंपनी हुवे नी, बीं कंपनी का कर्मचारी तन मन ऊं काम करे, जद बा कंपनी ऑटोमेटिक फायदे में आ जावे। और बीं कंपनी का आदमी है जका इयां रो रो काम करे नी, तो बींने ठंड पाजी ढंग 6 महीना। कंपनी एकली कांई करे, बींका कर्मचारियां पर निर्भर है नी। तो राम जी का कर्मचारी है संत। ए लोगां ने जोड़े, भाई राम राम करो, भलो वे, बुरा काम छोड़ो, चोखा काम करो, हाथ ऊं सेवा करो, माता पिता की सेवा करो, जीवां की सेवा करो। और संदेश कुण देवे? वो देवे संत। ई वास्ते किया करे कि जो नसीब राम जी लिख दिए नी, यदि कोई इयां का संत हुवे, अर बांके मुंडे निकल जाए तो लिख्योड़ा नसीब है नी, तो राम जी ने चेंज करना पड़े। बाकी कोनी करे। संतां को यदि शब्द निकल गो तो लिख्योड़ा नसीब है जका भी चेंज कर दिए। एक उदाहरण आवे, कोई एक बार नारद जी महाराज घूमता घूमता मृत्यु लोक में आया। एक कोई गांव में बाबो जी बड़ा सेवा भावी और संतां का भाविक हा। तो नारद जी महाराज बाबा जी आळे घरां गया तो बाबा जी ने बड़ी खुशी हुई, स्वागत करियो, आदर सत्कार करियो, आसन लगायो, विराजमान करवाया, भोजन करवायो चोखो, राम जी की चर्चा करी। अब नारद जी मन में विचार करियो, देखो बाबो घर गृहस्थी होते हुए भी, संसारी काम करते हुए भी कतो बड़ो प्रेमी भाविक है, आयोड़ा गियोड़ा कतो आदर करे। बे टेम नारद जी महाराज है जका बाबा जी ने पूछ्यो कि बाबा थांके कोई कमी हुवे नी तो मने बता दीजिए। म्हारे अर भगवान के कांई मुलाकात होती रेवे, जो थांके कीं कमी हुई नी तो हूँ भगवान ने कहर थांके कीं फायदो करा दियो, कोई बुरी है तो बीने मिटार चोखी लिखवा दियो। बाबा जी है जका नारद जी महाराज ने कहे, बाबा जी म्हारे और तो कोई चीज की कमी कोनी, राम जी राजी है। म्हारे एक कमी एक ही है कि म्हारे पोतो कोनी। तो थांके अर भगवान के मुलाकात होती रेवे नी, थे तो म्हारे एक काम कर दीजियो, भगवान ने पूछर आ जाजियो कि म्हारे पोतो लिख्योड़ो है कि कोनी। बाबो बड़ा ज्ञानी पुरुष है। क्यों यदि लिख्योड़ो है तो ही कांई है कि चिंता कोनी रेवे। भाई लिख्योड़ो है, नेचो हुई जे नी जरा पछे टेंशन तो कोनी रेवे। अर यदि नी लिख्योड़ो है तो बियां भी टेंशन कोनी रेवे। क्यों कोई चीज यदि नी लिख्योड़ी है तो फेर भले आपां कत्ता ही विलाप करां तो कोई लेणो देणो कोनी। अब जको मंडल में कोनी जीत्योड़ो और वो रिसा रिसा कहे जी प्रधानमंत्री बणूं, भले वो कत्तो ही रिसावे तो कांई रोटी मत खाओ, भले थोड़ी बणे। भाई पहली मेंबरशिप तो होणी ना, तो लिख्योड़ो ही कोनी, ठा पड़ जा, जरा बाद में दुख पावे तो ही कोई लेणो देणो कोनी। बाबो जी नारद जी ने कहे, थे तो खाली म्हारे पत्तो लगार आ जाजो भगवान कनूं के पोतो लिख्योड़ो है कि नी है। नारद जी कियो ठीक है, अबके आऊं महीने 2 महीने ने, अर जरूर हूँ थाने खबर सुणाऊं बढ़िया। नी लिख्योड़ो होई तो हूँ भगवान ने कहर जोरिया।